हाँ, बढ़िया पढ़ाई करत हस बेटी, बढ़िया, एक नंबर पढ़ाई करत हस। काय गा, रात दिन तोर चिल्लई, अब तैयार भी नहीं हो सकों। तैयार होय, दिन भर ले तैयार होत रहे। दिन भर नहीं, ये दे, अभी एक दर्पण देख के लिपस्टिक एक लगा। मैं रात हो, इस बूता तोर चलत हे। हाँ, पैसा भरे त पापा 1000 भेज, 1500 भेज। त फीस के पैसा भेजबे नहीं गा, पढ़थों तो। अउ ये साल कहूँ पास नहीं होय ना, तब देखबे, मैं बता दे। हे ऊपर वाला, मोला कब लेगबे? ये काय ऊपर वाला, ऊपर वाला करत हे? अउ कब लेगबे कथे? ऊपर में त खाली हमी मरत हन दुनों झन। मोला ना दाल में जरूर कुछ काला लगत हे, तभे बहू ह किराया लेके नाम लेबे, तान खाली आनाकानी, आनाकानी करत रथे। लेना बनत रही, उसने कथे। अब ना या तो ये नीचे वाली रहे या मैं रहूं, देखा फिर कर। अरे यार, अरे दे ना मोला जल्दी खाना वो, मैं खान जाहूँ जल्दी ड्यूटी। खाना बनात हों तो चुपचाप रह। ये साले गांजा पिए हे का रे? हाँ, मैं गांजा पिए हों, मैं गांजा नहीं पिए हों, गांजा तैं पिए हस, मैं जानत हों तोर चाल ला। तैं मोर चाल ला का जानथस रे? तोर सबो चाल ला जानत हों। अउ अतका तोर लकलकी पर हे ना, जा वो नीचे किराया वाले करा मांग के खा ले। रांधे हुए तक खा के चल देबे। काय नीचे वाली, नीचे वाली कथस रे? नीचे वाली, नीचे, जब देखबे तब खाली वो नीचे वाली हे। हे ऊपर वाला, मोला लेग जा, हे ऊपर वाला, मोला लेग जा कथे। आ तोर सेती हमन दुनों बाप बेटी झगड़ा होत रहिस हे। तोर सब चाल ला जानत हों। अरे पागल हो गया रे, वाजिब में तैं भांग पी डारे हस रे। सुन, मैं पागल नहीं हूँ, भांग नहीं पिए हों। आज के बाद सुन, या तो वो नीचे वाली रही या तो मैं रहूँ, बता देत हों, नहीं तो ना मैं जात हों। तैं जरूर रांध डार अउ खा डार। गांजा नहीं तो भांग पिए हस साले। तोर दिमाग खराब हे। अरे यार, हमर घर साले का टेंशन चलत हे यार, दिमाग खराब हो गे। हमर घर के भेक्खई, ए, भेक्खई नहीं, भरमहीन हो गे हे साले हा, दिमाग खराब होत हे साले। 8 बजे खाना देते हे, अब वहाँ 9-10 बज जाथे। एती सेठ ह मोला चिल्लाथे, मैं एकदम परेशान हो गे हूँ यार, का करूँ साले ला, समझ नहीं आत। ए, फोन आथे का? हेलो। I love you जानू। तैं अतका मया करथस मोला, त बिहाने बिहाने ले झगड़ा काबर करे होबे? अरे घर में लग गे का रे? अरे घर में लग गे रे। देखे? काट दे। मैं जानत रहेंव एकर चाल ला, घर में लग गे का रे कथे। ये दूसरा कन लगात रहिस, गलती से मोर में लगे। एला ना, आन दे एकर बुतल बनाहूँ। पैसा करे के मन नहीं लागे, आन दे। सरी काम बुता पड़े। ए, ये आ जाओ, ये कपड़ा ल पहिनत हूँ। त मोला काबर पूछत हस? का बा? का हो गे? वाजिब में तैं एकदम कुछु नशा पानी में रथस का रे? काय मैं नशा पानी में रथों? जा ना ओला पूछबे। अब मैं नाम धर के ना बदनाम नहीं हों, मैं सब ला जानत हों। ओहो, मर गया, कोन ला पूछूं? सुन, एती आ, एती आ। ए बटन ला बने लगा, अइसे करके। सबो बटन ला लगा अउ तोर चैन चुनल तक बने लगा। बड़ा चैन लगत हस वो, हैं? लूटे हुए खजाना में कोनो ताला लगत हे? बेशरम कहीं के। ए भैया, का हो? कहीं तोर गाड़ी में ट्यूशन लेग देते का गा, मैं लेट हो गे हूँ। घर में मिलत नहीं बनत हे, तेकर सेती अब एमन ट्यूशन बाहर जाए के बहाना एती मिलत हे। सब इकर चाल दिखत हे। आन दे आज एकर भूतल बनहूँ। अरे, तैं ट्यूशन कथस वो, फेर हमर घर के कहूँ देख डारही ना, त वो मोर भादो उजार कर दिही। एक तो साले लेग देना भैया, एक कनी लेट हो गे। हाँ। कइसे तोर जांगर नहीं चलत हे? ए, लड़का हंसत बेचारा ला। त का हो गे गा? एक कनी लेट हो गे हों त लेग देता। चल, चल। ठीक हे। जा भाई, तोर काम लगा। हे भगवान, यहाँ का टेंशन हे? जब देख तब पापा मोर ऊपर चिल्लात रथे। हे ऊपर वाला, एक बार मोर बनौती ल बना दे, मोला लेग तो जा। हे ऊपर वाला, मोर बना दे, मोला लेग जाते। तोला लेगी, एकरे सेती किराया म हावे। जवान जवान टूरी मन ला किराया म नहीं राखत गे। ले ना रे, बाप बेटी ए, राख लेथन किहिस। एकरे बर राख लेथन किराया म किहिस। आन दे अब बतात हों ओकर मजा ला। ए गुंजा, ये सब काय होत हे बेटी? का होगे पापा? आई, देख तो, मैं देखथों तुमन झंझट फटफट सब दिन रात झगरत लड़ई चलत उकर मन के। मोला त लागथे बेटी, ये सब तोर कारण होवत हे। त मैं काय करत हों गा? मैं तो जानतेच नहीं हों कहींच ला। अरे, महूँ परिवार चलाने वाला हूँ, समझे? सब एक एक ठन समझत हों बेटी। त हमन कइसे करबो पापा? एक महीना बांचे मोर पेपर ह, अउ ये पेपर के होत ला तो कइसे भी करके हमला रहनाच हे। ओला तो मैं समझ समझ के एक महीना बांचे के सुन सुन के हवं बेटी। हे ऊपर वाला, ये काय तमाशा हे? मोर एक महीना बांचे पेपर ह, मोर पेपर हो जातिस, ओकर बाद बर्तन ह मांजाय हे। अउ अब कहाँ गे हे? आन दे ओकर बुता। फिर क्यों हो? ऊपरेच करा, तरी वाली करा। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। मोला उठाए आते खुश होत रहे हो। मैं मोला उठाए आते कहत रहे हो। दिख गे एकर मया हा। मोर जगह में भी वो हा गिरे रहतिस त आके उठा लेतिस। एकर एको बार प्यार। ए, कैसे होगे भाभी? कैसे होगे? कैसे गिर कैसे होगे बेटी? कैसे गिर गे? ए, कैसे होगे? का गिर गेंव मैं हा? जले म नमक छिड़के बा। कैसे भाभी, तें जब भी मैं बात करथों त एकदम टेरहन टेरहा गोठियाथस, मोर बर चिड़चिड़ चिड़चिड़ करत हस, ऐसे काय बात होगे हे? मैं हा तोर बर काबर चिड़चिड़ चिड़चिड़ करहूं, ऐसे का बात होगे कथे, अपन आप ला पूछ का बात होहे तेला। हे ऊपर वाला, ऐसे मैं काय कर डारे हूँ, जेकर वजह से भाभी मोर पर हमेशा चिल्लात रथे, मोला अपन पास बुला लेतिस। खाली ऊपर वाला, ऊपर वाला, जा ना, मरते तोहर पास जाए बर। देखत हस बेटी, हैं? अभी काय गलत बोले हूँ पापा? कहत हों ना वो भरमथे कहिके। त मैं तोला भैया करके बोलथों गा, सेवक भैया ला, त वो मोला काबर भरमथे? अरे महूँ जानत हों बेटी, ते सग भैया सन मानथस। हाँ। लेकिन ओला ना भरम हो गे, भरम के दवाई नहीं है बेटी। हाँ, तब जे भरम करिस नहीं, ओला मैं बतात हों मरना तय है। त हमन कैसे करबो पापा? अब एक हीच महीना बाँचे मोर पेपर हा, त मैं पेपर नहीं देवाऊँ का पापा? हैं? पेपर देवाबे बेटी, समझाबो ओला। चल, चल समझाबो, चल। हम जानत हन बेटी, ते सग भैया सन मानथे। देख ओकर भरम ला देखत हस। आ, समझाबो। बाँच गे साले ला, काकर घर के लइका ए ते, इहाँ लाने रथे, ओकर बारे में ध्याने नहीं दे। वो लइका के मुड़ी कान फूट जाए रतिस गिर गुरा के साले ला। का कलंक हे यार। हाँ, ओ लइका के मुड़ी कान फूट जाए रतिस। मैं गिरों ते नहीं दिखत रहिस तोला। दूसर घर के बाई होतिस ना, त फेंक के चाल देतिस तोला। तोला काय होगे बे? भंगी, गंजी साले। आवाज तो काय होगे? मैं गंजी हरों, मैं भंगी हरों। ओतका पन गिरे त नहीं दिखिस तोला। रंग रंग के गोठियाथस। मैं तोला पूछथों, तोला एको कनिक मोर बर दया मया नहीं लागे गा, हैं? ते मोर बिहाव करके लाने हस कि नहीं, बता तो। अरे दया मया लागथे तेकर सेती घर में हस, नहीं तो भगा देतेंव अभी। अच्छा, भगा देते, बिहाव करके लाने ते मोला कैसे भगा देते? भगाते त हनु ला राखतेस का, नीचे वाली ला? ए भगवान, दिमाग एक पागल हो गे हे यार। बेटी, अब नहीं रहन बेटी। हव पापा, बहुतेच हो गे हे, एकर मन के लड़ाई बढ़ गे हे। मन लड़ाई करत हे बेटी। हव पापा, चल, मैं कैसे भी पेपर ला देवाहूँ। कोनो जगह रही, पेपर ला देवा लेबे। चल। हव पापा, चल, चल। चल, अभीच बिदा मांगबो। बड़ा ढंग के साले ला यार, दिमाग खराब हो जात हे मोर। माँ कसम, मैं सब जगह देवी देवता करा जात हूँ, घर के डौकी ल कैसे मनाओं, एकदम टेंशन देत हे यार। ये कैसे करों, समझ नहीं आए साले ला, एकर कैसे कहाँ लाथे ये शक। भाई। हैं? अब हिसाब किताब कर देते जी। का हिसाब किताब जी? अब जाते नहीं रह सकन तुंहर घर। अरे, कैसे? काबर हमर खातिर तुमन झगड़ा लड़ाई हो भाई? अरे लइका के पेपर बाँचे हे, तोर झगड़ा लड़ाई ल टार ओती। अरे भैया, वही लइका बर तो शक करत हे। आज वही शक के कारण तुमन झगड़ा होत। काबर झगड़ा हो भाई? हिसाब बात कर दे। बड़ा विचित्र। अरे, वो लइका के परीक्षा चलत हे गा, ओकर परीक्षा ल होन दे, तहाँ भले चल दहू। अब मैं बताऊं? हाँ। ये शक के ना कोई दवाई नहीं है। नहीं है भैया, दवाई नहीं है। ते काय ऐसे चीज पाए ते में मोला शक करथस रे? ए, काय शक करथस, काय करथस? ओ, जब दिन हो, जब देख तब, जब को मेरा देख ले, हे ऊपर वाले मोर बनौती बना दे, हे ऊपर वाले मोला लेके जा कथे, त शक नहीं करूं, मैं नहीं जानूं का तोर चाल ला। देखे भैया, भाभी कभी भी सीधा मुंह बात नहीं करे, कुछ भी बोलथों ना त मोला उल्टा सीधा बोल देथे, चिड़चिड़ चिड़चिड़ करत रथे। ए नोनी, ऊपर वाले कोन ला बोलथस, हमन ला बोलथस, धन कोन ला बोलथस रे, बता तो। मैं अपन भगवान ला बोलथों भैया। पापा मोर ऊपर हमेशा चिल्लात रथे ना। हाँ। अउ पापा के अलावा कोई नहीं है मोर। हाँ। अउ पापा छ मोला चिल्लाही त कोन ला याद करहूँ? भगवान ला तो याद करहूँ। त मैं अपन ऊपर वाले भगवान ला याद करथों। मैं भगवान हूँ, भगवान हूँ, एक मंजिल ऊपर में रथन ते भगवान हन हमन, हैं? तोर दिमाग खराब हो गे। ऊपर वाला, ऊपर वाला कथे त मोला कहाथे। हमन ले बड़े ऊपर में बाबू बइठे भगवान, तेला कहाथे। चिल्ला मत। सुन ना। चिल्लाहूँ नहीं यार, एला का बताए दिमाग, अब समझाओ ना। भइगे ना भैया। जब भी आथन ना, मैं आथों, हाँ। त ये है, मोर भैया हा वहाँ ट्यूशन पढ़ाए ले गिस, एक दिन बाजार ले गिस, मैं एकदम बड़े भाई बरोबर मानथों, मोला छोटे बहिनी समझथे, ऐसे के मोर गदगद होत रहिस भाई, लेकिन मोर आज सपना तोड़ दे जी। अरे मोरो बहिनी नहीं है कहिके तो एकर संग में महूँ अब गिजिर गिजिर करत रथों, लागत रथों। त एकर साले दिमाग ह, मूड ह सक दहा जाथे। वाह रे डौकी, ते वाजिब में ते दुनिया गंजहा भंगहा नी हे, तिही गंजहा भंगहिन अस। तिही यहाँ सब नशा करथस, तेकर सेती मोला उसने कथस। अइसे बात नहीं है जी, वो रोज ऊपर वाला, ऊपर वाला के कहे, अउ तोर अउ मोर रोज दिन खिटिर पिटिर झगड़ा होत रहे, ओकर सेती मैं कहि पारा। अउ आज के बाद इसने गलती नहीं करंव मैं, वो माफ कर देबे बहिनी, मैं गलतफहमी में रहे हूँ। कोई बात नहीं भाभी, ये सब तो होत रथे। अब ते खुश हस ना? अब ते मोला कुछु नहीं बोलस ना? हाँ, मैं अब खुश हूँ। अब मैं तोला अपन ननद, अपन बहिनी के जैसे राखूँ। अउ बैठो, तुमन ला कहीं जाए के कोई जरूरत नहीं, तुमन इहीच घर में रहो, हमर मन संग। कैसे जी? हाँ, इहें रहू। तो चल, चाय बनाबो इही खुशी में। हाँ, चल। ले जाओ। हाँ, अउ दूध उध मत डालहू चाय में। हाँ, लाल चाय। पारी छुही ल डाल दो। देखे रे भाई, है, इंसान ह समझ गे, है ना? वही तो इंसान है, अपन गलती ला महसूस कर लिस। हाँ, हाँ। अब ये भरम भूत है ना, भारी बीमारी, एकर इलाजे नहीं है। एकर इलाज नहीं। अउ आपो मन ला कहत हों, ये भरम भूत मत करू, ये भरम करे ले ना आदमी मर जथे, नितन फांसी अरो लेथे। कहीं गलती होई तो माफी दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।